तो जय जोहार संगवारी हो, तो आगे मैं एक नवा वीडियो लेके, जेन मैं खेलने वाला हूँ वापिस से CS rank में, जेन में गाइस मोर रैंक स्कोर आप मन देख सकत हो। ये मोर रैंक स्कोर हवय संगवारी हो, मैं हीरोइक में 40 स्टार में। और अभी कैरेक्टर स्किल भी देख सकत हो गाइस, मोर अभी कैरेक्टर स्किल में यूज़ करत हूँ मैं ओरियन कैरेक्टर ला। तो देख सकत हो आप मन, मोर ओरियन कैरेक्टर यूज़ करत हूँ अभी मैं ए मैच में। तो गाइस अभी मैं पुराना बंडल फिर से पहने हूँ गाइस, बहुत दिन के बाद मैं पुराना बंडल अपन तो पहन के खेलूँ भाई आई मैच में आज। तो चल मैच ला स्टार्ट करत हन संगवारी हो, और सीधा मिलते हैं आप मन ला सीधा गेम के अंदर में। तो आज बहुत के बाद में खेलत हूँ भाई मैं फिर से अपन पुराना बंडल पहन के। तो इतना कैसना फाइट होथे भाई बंदा मन सन, आज कैसना मैच खेलथन। तो भाई बहुत टाइम हो गया रिहिस भाई, लेकिन पिंग खाए के वजह से मोर गन नहीं ले पाए मेरन। तो मेरा आ चुके हैं अपन भाई, मैं गेम के अंदर में पिक लग चुके हुए थे। अब भाई दो बंदा सामने तरफ मर गया, हमारे तरफ एक बंदा मर चुके हुआ है टीममेट है। और सामने एक बंदा से फाइट होत भाई, मोर टीममेट के में ग्रेनेड मिल गया मोला। अब बंदा ऊपर से ग्रेनेड फेंके ट्राई करी, हाँ भाई, मैं बंदा सामने तरफ फाइट होत भाई। तो देखता भाई, भाई एक बंदा नॉक भी हो गए भाई। पहले पूरा बंदा पूरा फिनिश करता है यार, मैं गन भी नहीं एक ठन भाई, गन लूट रहे भाई बंदा के। भाई मैच ला भी जीत गए यार हमन, ये राउंड ला भी जीत गए हमन, गन लूटते साथ। तो संगवारी हो मैच ला हम जीत चुके हैं संगवारी हो, राउंड ला विक्ट्री कर ले हन। मेरे एक किल हो चुके हैं मोर 380 किल के डैमेज के साथ में। अगर मैं ले हूँ भाई लॉन्ग रेंज के, भाई मेरे लॉन्ग रेंज के लॉन्ग शॉर्ट रेंज के लॉन्ग समझ नहीं आते भाई। मैं लॉन्ग रेंज के चालू भाई काट ले तो खैर मैं राइफल ले लेते हैं मेरा। राइफल का भाई थोड़ा डैमेज भी देते हैं 48-45 के। तो यही तक लेके मैं सीधा चलहूँ, चलते ना सीधा मिलथन गेम के अंदर में। तो संगवारी सीधे मेरा आ चुके हैं फाइट करे भाई बंदा मन सन। तो सामने तरफ भाई दिखत नहीं है। बाप रे! भाई, भाई बंदा कहाँ मारिस भाई, भाई पूरा आधा, पूरा वेस्ट आधा कर दी भाई मोर। भाई बंदा खतरनाक मारिस यार। भाई साहब कथे बंदा पता नहीं है भाई। अब मोला ऊपर जाए पड़े भाई, मोर टीममेट हर एक बंदा हवय, एक बंदा सामने तरफ आइस। भाई बंदा पड़े थोड़ा बहुत डैमेज है यार, 36 के पड़े भाई बंदा, थोड़ा बहुत डैमेज पड़े। अब मोर टीममेट हर बंदा भाई, बंदा नॉक होए भाई। भाई तू बंदा भी नहीं दिखत यार कोनो, पाछू तरफ कोई बंदा है भाई मोर टीममेट डहर, 2 नंबर डहर भाई। एक बंदा ऊपर, ऊपर तरफ भाई, ऊपर याद भाई, एसी पे बंदा ऊपर आवत है। ऐसे मारो भाई बंदा ला। भाई बंदा से 264 के बड़ी भाई हेड, पूरा बंदा नॉक हो चुके भाई। एक बंदा है भाई, बंदा एक बंदा है, निकल जा। बंदा ल मैं ही मारूँ भाई, मोर टीममेट में जाते 1 नंबर है भाई। निकल जा भाई, फाइट कर था, निकल जा। अबे बंदा पूरा फिनिश हो गया भाई, मोर टीममेट मारिस बंदा ला। ये राउंड ला हम फिर से जीत गए संगवारी हो। भाई फोन लेकर करत है यार, पिंग खाई वो बिकट पिंग खाई भाई मोरे दारी के। भाई इतना पिंग खाई, मैं 2-3 दिन हो गए खाली पिंग खाई, पिंग खाई भाई, इतना गुस्सा लगा मोला। से उड़ा दूंगा एक का बताऊं मैं। हाथ में आ जाए मैं ले हूँ भाई संगवारी हो, मैं ले लेता थोड़ा शॉर्ट रेंज के गन, काबर राइफल लॉन्ग रेंज के रखे मैं। तो यार मैं ले हूँ भाई मैक्स 7 ले ले हम, मेरे वेस्ट है, ग्लू वॉल ले लेते हैं, हेलमेट वेस्ट ले लेते हैं भाई। तो भाई तो आ चुके हैं संगवारी हो, कोई बंदा फाइट करत भाई, टीममेट हमारे नॉक कर दे एक बंदा ला, और हमारे टीममेट भी नॉक हो चुके हैं संगवारी हो। और सामने तरफ ग्रेनेड भाई अटक गए भाई, अटक रही भाई फोन, हाँ ग्रेनेड फेंकत रहे भाई। भाई मोही ऊपर जाए पड़ी भाई, कोई बार पूरा सामने तरफ पूरा स्क्वाड है, मैं अकेला, मैं टीममेट तीन जन बचे हन भाई। इसको ओरियन मत भाई, ओरियन मत काबे नहीं करे यार, पिंग खाए की वजह से भाई ओरियन मत काबे नहीं करत हे। चल संगवारी हो, मोर टीममेट में मोला रिवाइव कर दिस भाई। पहले मेडी मारे थे यार, दू ठो मेडी किट पड़े भाई, देख ले। थोड़ा फोन नहीं करत भाई, पिंग खाए की वजह से यार, इतना पिंग खाए होते मोर भाई। पहले मेडी मारे था भाई, ओरियन में बंदा, सामने बंदा है भाई, ओरियन की वजह से मैं की थोड़ा एचपी बढ़ाया था अपन। भाई मैं बंदा भाई लक से मारत बंदा ला, नीचे गिर के लगा मोर बंदा, काबर भाई बंदा के ना पानी के आवाज आत भाई बंदा के। हाँ भाई बंदा नीचे हवय भाई, बंदा पूरा फिर, अबे बंदा इतना मारा था भाई मरबे नहीं कर, अबे भाई बंदा इतना मारा था बंदा मरबे नहीं करे भाई। भाई बंदा कौन सा वेस्ट पहने है? अबे भाई फाइनली मरी भाई, बंदा इतना मारा भाई बंदा मरबे नहीं करिस। वो भाई गिर गया यार नीचे महूँ। हाँ भाई चल किल मिल गया भाई, ऊपर जाए पड़े भाई मोला। भाई एहू राउंड ले जीत गए यार हमन भाई, एहू राउंड ले हम विक्ट्री कर ले हन भाई। अब लास्ट राउंड बचे भाई हमार, चौथा राउंड ये स्टार्ट होवत भाई, जेन हमर लगे हर रीमना विलेज में। अभी मैं तीन किल करे भाई, तो भाई इतनी में कुछ ले ज़्यादा नहीं पड़ा भाई, काबर के मैं सब कुछ हवे, वेस्ट हेलमेट ले लेता हूँ और चलता हूँ सीधे बंदा से फाइट करे भाई, ज़्यादा कुछ ले नहीं पड़ा मोला। अब चलथन। तेती बर आ चुके हैं संगवारी हो, सामने तरफ कोई बंदा है, सामने तरफ बंदा है भाई, भाई बंदा एम नहीं जमत हे भाई, एम नहीं जमत बंदा ऊपर। अबे भाई पाछू बंदा भाई, ओरियन बने हो भाई, ग्लू वॉल लगाए था प्लीज। अब अबे यार भाई ग्रोजा हमको थिल मार दिस बंदा भाई, ग्रोजा एक समा रखे भाई, पर बंदा पूरा फिनिश कर दिस मोला यार। भाई इतना लेकर फोन है भाई, का बताऊँ, पिंग खाए की वजह से यार, इतना पिंग है, नेटवर्क का इशू है भाई, इतना टेंशन लगथे मोला, इतना गुस्सा आथे भाई। एक बंदा से मैं नॉक हो, मोर टीममेट बंदा नॉक करे हे, बंदे का बंदा नॉक है संगवारी, एक बंदा बचे अंतिम के बंदा है, जेन बंदा ग्लू वॉल पाछू में हवे। भाई बंदा पूरा फिनिश कर दिस भाई मोर टीममेट ह बंदा ला। और 0-4 से मैच ला बूया कर लेन संगवारी हो। तो आप मन ला वीडियो कैसे लगिस कमेंट करके बताओ संगवारी हो। तनी देखथन हम कब तक स्टार प्लस होथे हमला। तो मैं भाई, मैं तो ये बंदा 7 किल करे भाई, मैं कै नंबर में भाई देखता हूँ, अंतिम में मैं का भाई, अइसे लगत हे। ये मेरे एक स्टार बच चुके हैं, हमारे 41 हो चुके हैं संगवारी, 40 में रहते ना भाई, तीसरा नंबर में भाई 3 किल करे हूँ। चल संगवारी, कोई बात नहीं संगवारी हो। तो आप मन ला वीडियो कैसे लगिस कमेंट करके बताओ भाई। ये वीडियो में नवा हो तो वीडियो ला लाइक जरूर से कर दो और चैनल सब्सक्राइब जरूर से कर दो संगवारी हो। और अपन संगी मन संग वीडियो ज़्यादा से ज़्यादा शेयर करिहा भाई। तो मैच थोड़ा अच्छा रहिस भाई, मैच अच्छा गिस हे, फाइट होइस हमारा अच्छा भाई। तो आप मन ला वीडियो ही रहिस भाई आज की वीडियो, तो आप मन ला वीडियो कैसे लगिस जरूर से कमेंट करके बताओ। वीडियो में अपन नवा हो तो वीडियो अपन संगी मन संग ज़्यादा से ज़्यादा शेयर करिहा। तो मिलथन कोनो नवा वीडियो में अभी, तब तक के लिए बाय बाय संगवारी हो।